के हो भान। ने हो हो घाटिए में लेबै भैया की हो। घाटिए में ले मेरे काट से काट। ए बाबा, ए बाबा। हे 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 भगवान के नाम ला। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। ए ओ बाऊ, आब कहू मोन केहन करे। ए हरि भाई ए बाबू, बोल अब बे। नहीं बचवा बाबू। की भेलो नुनू रे? बाबू, की भेलो रे सुगा? भैया घिचने घिचने घिच हाँ ले गेलै ओहि कता, नहर के ओहि कता। हाँ अरे वाह, ओ पुल्ला तर में दे के की करे रहो? घोसा रे घोसा रे हरिणिया ए ओ बाप कत गेले हरिणिया ए आवा रे ए रे ओ बा लागत छौ भाग गेलो। ए ओ हरिणिया कोनो घोसा रे दे देलकै हो। हमरा त लागत छौ भूत ओकरा पकड़ के लए के चलि ओ गेलै। बाप कोने गेलै? भूत लए गेलै भूत। ए बा ए भूत लए के ए बा आब ले रानी। ई बात नहीं बढ़िया। आ भूत लए के चलि गेलै। कोने गेलै? ए हमर हरिणिया कोने गेलै हो? हे देखै छियै आगू मे। कोने? हेले रे। कोने हो? हे उ रे। आय? कोने चाहे? हे आ हे आ हे आ हे आ हे आगू मे। कोने हो? हे आ हे आ हे आ। ओ वाह। आगू मे आगू मे। कते चलि गेल गे हरिणिया हमरा हरिणिया ए ओ मचारि देलकै हरिणिया कह। ए रामा, ए! वाह! ए! आवा रे! ए! ओ वाह! ए ओ हल्ला क्या करता है? ए! कोने गेला है? ओ वाह! ए! ए एने आब एगो बात कहै छियौ, चाहे बाबाजी खाए या नहीं खाए। अरे बाप रे बाप। आइए। ए, आप हैं भगवान के दरबार में चंदन बाबू ठेकेदार साहब, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 51 रुपए से नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। सामी हाँ हरिणिया ए कोनो तोड़बड़ करलका है? हमरा हमरा कपार में उछरा दांत काट लेलकै। के है? एओ। ए रे ए होड़ा तक चुप ए के ठूस देबो, बुझली कि ना? कोने काटलका है? एतऽ काटि लेलकौ? लाबऽ झाड़ि दै छियौ, लाबऽ ने। सामी। हाँ। आप कौन बुद्धि लगेबो? हे हे हरिणिया, एक बात कहै छी हरिणिया। आप कोनो बुद्धि काम नहीं करता सामी। हरिणिया, एक बुद्धि और छै। कौन बुद्धि? चलो चलो, जब सुजागंज बाजार चललियै रे हरिणिया, तऽ गिरहत के खेत में देखलियै गाय खा लल रहे। हाँ सामी। चलो चलो, वही में से अच्छा अच्छा मांस तलाश लेबै, नहीं तऽ कुत्ता लागि जेतै ओहिमे। सामी, लागै छै बाद में वही जगह तऽ नहीं कुत्ता लागि रहल छै वही जगह। लागैए तहिना हमरो। सामी ना। हाँ। ए कहै छै तखने खा लल रहे, लागै छै वही बाध में कुत्ता लागि रहल छै सामी। ए कुत्ता के नहि भिड़ल हेतै, तोरा कहै छियौ हम, तू बात के नहि बुझै छौ। सामी, आवाज सुनहो, लागै छै वही आरा में कुत्ता लागै छै सर। वएह है, लाग छै डब्बा कुत्ता रहो। वाह, ए पूरा छलक है। पगला गेलै कुत्ता सब। आही रे बाप, हे रे हे रे हे रे हे रे हे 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 रे हे रे हे रे हे हे ई कुत्ता के बच्चा छियै। कुतुर छी रे। स्वामी। हाँ। कुत्ता लागे छे, जुठा देलको ओकरा स्वामी। नहीं हरिणिया, अभी नहीं जुठो नहीं हेतै। जल्दी चलो स्वामी। ए हो दौड़ा ले जे जाई भई हो बाबू भैया, जाई भई बगिया के घरो। जय हो बाबू भैया। लीप के। हो जय भैया तू ओ तू गुरकी। जंगल खरो रहो अलिए में देव। गुरकी। आगे मागे मागे एकरो हाल बा। ए, लीप के। ए दुनू हे हे हाथ हे, ई कन हे हे। चारों पैर से। लाग छै कन्ही गया रहे। हट, ई, हट, तोरा चमड़े खला देबो की? हे ई चमड़ कट्टा हे रे, फट फट। हे, अरे बा, हे फट ई, वनो। एके चोट बदल सिंह रे एना करने छी ने। हट, हे तोरी चमड़ा हे रे। लीप के, लीप के। आ तोरा तऽ काटि लेतियो हम, लेकिन की करियो हम? चल चल, हट हट। बे तोरी हे, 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 चमड़ा। तोरा चमड़ा खाइ लिए रे। हे तोरा हमरा से पल्ला नहीं पड़लो, खाइलिए लेबो। हट हट। रे। एको बेर जे सुतरि गेलौ ने, तोरी चमड़ा ले जरी हरिणिया। तो बड़ा अजब के बात भए गेल है। ई गाय तऽ करे रहे केना आय, तोरा तऽ चमार से खला देबो रे। स्वामी। हाँ हरिणिया। आब कोन बुद्धि लगेबो? हरिणिया, अब तो सब बुझ फैल भए गेलो, लेकिन एक बात कहै छी हरिणिया, अगर तू माने ले चाहे छो हरिणिया, तो तोरा हम बता देबो। एक काम करो स्वामी, ए हमरे मार भोजन करा दो स्वामी ना। हरिणिया, आज तक हरिदास कोई नारी पर हाथ नहीं उठल के। हरिणिया, तू केना मुख से कहै छो कि हमरे वध कर दहो? जातियो नहीं बचत है स्वामी जी। पाटनाई न करमे बचत। हेलो। नहीं बचत है पटना है ना नगा जामे। जातियों ने बचाता है स्वामी है। पटना है ना, डरा मैंने बचाता। पटना है ना, डरा मैंने बचाता। के न बाजा बई है, पटना नगा रन तोरा। ए हरिणिया, ई बात नहीं बोलो कि तू हमरा मार के भोजन करा दो। हरिणिया, आज आज तक हरिदास कोई नारी पर हाथ नहीं उठल के हरिनिया, लेकिन तू अपना मुख से ही बात नहीं बोली हो। और एक बात तो कहै छियौ, हाँ जात पटना में नहीं बच। हरिनिया, अगर अपने हमर बात माने ले चाहे छियै तो हम अहाँके कह के सुना दै छी। कहियो स्वामी। हमरे जे मरिए दुलारिया, भोजना है का लइबे करियौ। भोजना है का लइहा हरिनिया, करगी हो है गुरु है महाराज के करा स्वामी जी, चित में छी पूरा है पीधबई। मन में छी पूरा है स्वामी जी, केकरा नाम से आता में सूर्या शोभतई। किया ओ स्वामी ने किया हे स्वामी है, नाही बचात है पटना नगार नन हो। आइए पुरस्कार कर चलेंगे। आप हैं पूरन दास जी की तरफ से, जो कि ग्राम फरसाही के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, जो कि कुमोद जी के चाचा हैं। उनके घर में भी पवन टेंट हाउस जी के चाचा हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। स्वामी, हाँ हरिनिया। हमरे मार भोजन करा दे। हरिनिया, ई बात हमरा से नहीं भए सकते हरिनिया, कभी भी नहीं भए सकते हरिनिया। कतबो कहबै हम बात के नहीं मान सकै छियै। स्वामी ना, हाँ हरिनिया। यही संसार में हाँ जे नदी में नैया छे, नैया के खेबैया नहीं छे स्वामी। आइए आप हैं दुलार कुमारी की तरफ से 7,051 रुपए का पुरस्कार आया है। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। स्वामी, हाँ हरिनिया। एहि संसार में जे नदी में नैया छे, नैया के खेबैया नहीं छे स्वामी, हाँ उहे नैया कोनो काम के नहीं है। ए बा फरसाही के बाबू भैया। हरिनिया, बात अपने बड़ा मारवे बोले छे, लेकिन हरिनिया धर्म के बेला है, सत्य कैले छो तो गुरु महाराज का बस भोजन करावे पड़ता। स्वामी, हाँ हरिनिया। हमरे मान तो मन मान तो तरई हो, नहीं तो दोसर शादी काली। हरिनिया, ये बात तू नहीं बोली हो अपना मुख से। हरिदास ऊ नियम वाला आदमी छे, ऊ व्यक्ति छे, ऊ धर्म पानी छे। हरिनिया, तू हमरा कह छो दोसर शादी कैली हो, हमरा बस के बात नहीं छे हरिनिया। के नहा में रहबा दुलारिया। पटना है ना गरिया में रहबई, केकरा कहबई है साथी ने हरिया। आज हमारे अरे है स्वामी जी बाबा के पिंटू भोजन कराबी हो। हरनिया कान्हो ने गुरु बाबा का भोजन कराबी हो, कराती हो पता नहीं लगा राम पिंटू। केना करे करई मई है स्वामी हे। गुरु बाबा के भजन करई गुरु बाबा के भजन करई करई हे गुरु बाबा के भोजन हो। किया लड़ै छौ पिताजी? बेटा, तू ए बात से की पूछे ले लहू बाबू? ए बात से तोरा कोई लेना देना नहीं छे बेटा। तू जा ए संसार में खेल के बाबू, हमरा दोनों प्राणी के वापस के बात छे बेटा। किया लड़ै छौ बता दे, हमे चलि जेबै खेलै ले। बेटा, अगर तू पूछे ले चाहे छो तो हे रे बाबू, अपना दरवाजा पर जे मुनि महात्मा आए बेटा, मधु मांस के भोजन मांगलकै बेटा। हे रे बाबू, सुजागंज बाजार से वापस घुर गेलिए बेटा, कथो मधु मांस के कोई जोग नहीं लागले बाबू। तोरा माय के कहलियो, हे हरिनिया, हमरे मार के गुरु महाराज के भोजन करा दहो बेटा। पिताजी, किया कुबोली बोलै छौ? बेटा, एहिमे कुबोली बोले के बात की छै बेटा? जा तू बेटा खेल गे। ठीके छै पिताजी। स्वामी। हाँ हरिनिया। हमरे मार भोजन करा दे। हरिनिया, तोरा 100 बार तू बोलबो, लेकिन हम बात के माने वाला नहीं।